හලෝ ඉතින් කොහමද මගේ යාළුවනි ඉතින් වෙනදා වගේ මදත් මගේ channel එකත් එක්ක එකතු වෙලා අලුත්ම අලුත් වීඩියෝ එක බලන ඔයාලා හැමෝටම ආයුබෝවන් කියලා මගේ channel එකට පිළිගන්නවා. ඉතින් යාළුවනි මම අද ගෙනාවලාත් හුඟක් වැදගත් වීඩියෝ එකක්. ඉතින් යාළුවනි මම අද ගෙනාවේ ඔයාලගේ mobile phone එකෙන් ඒ කියන්නේ YouTube channel එකක් අනිවාර්යෙන් පවත්වාගෙන යනවා නම් ඔයාලට ඕන subscribe ප්‍රමාණය views ප්‍රමාණය වැඩි කරගන්න පුළුවන් සුපිරිම ක්‍රමයක් තමයි මම අද අරන් ආවේ. ඉතින් යාළුවනි අපි මේ දිහත් බලමු මේ වීඩියෝ එක බලන वीडियो बल ओवे अद मंकी YouTube चैनल के सब्सक्राइब पे माने एवागे व्यूज पे माने कोहमद वैडी कर गान कियला इतिन यालू ने मेकर किसी में एप्लीकेशन का कपी बाविता करान है मैं एप्लीकेशन बाविता करान अत्ते पा वाला समारी टा हैक्वी मटी डिदी है नवा इतिन यालू ने मेक CSCS सार्थक क्रमयाक हेब मंग इसल की वागे मेक वाला तानियम करान बै यालू देने तुन्ने की का सेट वेन नोने मम्मे वीडियो कदल का स्कीप नौकर बला वीट पास तम वाट मम्मी कील तेरी ना तेरी इतनी अलगे मोबाइल फोन तीन ओने ब्लौसरा तोड़न पुलवा मैं क्लोम बाविता करना उपेरा मिनी हर मुखर विना ब्लौसरा पावचिकन पुलवा इत मैं मूल्य में क्लोम ओपन करना क्लोम को अलगे ओपन करना और क्रोम को ओपन करता मेवागे होम का बलागा पुलवा इस मैं अहमदा कीन अगे और सर्च बार के पुलवा www.youtube.com की सर्च करता अट यूट्यूब ऐकन का क्लिक करना और यूट्यूब ऐकन का नेता सर्च बार के www.youtube.com की सर्च करना मैं यूट्यूब के ऐकन क्लिक करना क्लिक करा सामान्य यूट्यूब वीडियो का बलन वे तम बलागन पुलवांगे इट पास वाट करा तीयने वाट तीन बलागन पुलवा दकुन के उड़ीम दकुन के उड़ीम तीन तीन अने तीन क्लिक करना क्लिक कर मिथना डेस्कटॉप साइट ऑन करना अला वाला डेस्कटॉप साइट ऑन करना आलोने वाला डेस्कटॉप साइट ऑन करना इसे अलग लोग बलागन पुलवा दकुन के उड़ीम अन्ना अन्ना लोग क्लिक करें दकुन के उड़ीम वाला लोगो तीन लोगो उड़ेक पड़ा क्लिक करना लोगो क्लिक करला इट पास आट करना तीन मिथन अलग युए चैनल की क्लिक करना युव चैनल की क्लिक करा अलग अनिवार्य वीडियो अपलोड कर लिया ना मिथन मेतनवा ये वीडियो ना मुलिम पटांगा ना मे वीडियो तम मेटे इस आट मिथन बलागन पुलवा चैनल के तीने मिथन कस्टमाइज चैनल की वेल तीन कस्टमाइज चैनल की आना क्लिक अला मेन मिथन इधं तम दंगे वेड़ी पटांगे आलोने मैं कालीं के मे चल आटे कमी वाले वीडियो बला प्ले लिस्ट बला पुलवा मेक तम वाले चाने इतिंग वाला बला सब्सक्राइब माने इतिंग वाला मिथन तम वाले व्यूस सब्सक्राइब वेड करें मैं क्यूने कालीं वाट की अमती आलू टीका सैट करना दें ओया ये आलू चाने आने मुलिम मैं मे की दिन देकर इतनी वाला आलू वगे चैनल मंग मगे आलू से लसंक अयकने किन्नवा मंग याव सर्च करना मिथन सर्च बार कूट तीनवा सर्च करना चमती चैनल मेके उपरी उपरी मोन पिमाने के अदा पड़वा अवम दिखा तीनो मेकट मंग से लसंक सर्च करा सर्च करना यहाँ सर्च मैं यागे वीडियो दें उड़ीम बला एस एल असंख कीनवा दें मैं यागे लोग क्लिक करें यागे चैनल के अतूट आप अन्नोने आप यागे चैनल के अतूट दें हिंग इन्े दें आप यागे लिंक कॉपी करोने ओनेक्की वाले आलोंगे लिंक कॉपी करें मिथन मिथन चैनल के ऐड करना तम दे करें आप
ඉතින් දැන් අපි link එක copy කරගන්න ඕනේ ඉඳ උඩින් බලාගන්න පුළුවන් youtube.com කියලා පොඩි link එකක් වැල්ලා තියෙනවා අන්නේ උඩ touch කරගන්න ඔයාලා touch කරපුවම ඔයාලට බලාගන්න පුළුවන් මගේ phone එකේ SL අසංක කියලා එහෙම link එකක් වැල්ලා තියෙනවා මම ඒක copy කරගන්න ඔයාලත් copy කරගන්න දන්නේ නැත්නම් ඔයාලට බලාගන්න පුළුවන් මේ කොටුවක් වගේ කැල්ලා තියෙනවා අන්නේ click කරා නම් හරි cancel ആയി share කියන button එකයි දෙක අතර මැද තියෙනවා copy කියලා button එකක් अनांगे बटन ने क्लिक करना दें वाला कालिंग हिट उपे एक टे अन्नो ने हरियालू ने मंग कालिंग की वो आगे में हम कालिंग बैक पे नोने बैक को ना हम आटाए इस लापु इंटरफेस के टे इन्ना पुलवा इधर से वाटे करंटी ने मित्रम फ्यूचर चैनल्स की लती ना वाह वाटे बड़ा करंट पुला मित्रन वाले चैनल के आटे कैट करेगा त्यान ने इतना मित्रन फ्यूचर चैनल्स की लती ना वाह वाटे बड़ा करंट पुला हेमोग्राम की ना वाह अन्य क्लिक कर आज चैनल्स के ने क्लिक करेगा इतना channels කියලා තියෙනවා අන්න ඒක ක්ලික් කරගන්න add channels කියන එක ඊට පස්සේ enter channel username or url කියලා තියෙනවා enter channels username or url කියලා අන්න ඒක ක්ලික් කරගන්න ඔයාලා ක්ලික් කරගෙන දැන් ඔයාලා අතන මේ දැන් මම SL අසංකගේ link එක දාගා ඒ කියන්නේ link එක copy කරගත්තනේ දැන් මම එතන link එක paste කරගන්නවා ඔයාලා link එක paste කරගන්න ඊට පස්සේ මෙතන future channels කියලා උඩින් බලා ගන්න පුළුවන් उन्नतन कमती ना दें सब्सक्राइब ना हरी कमती दे दें वाटना मतुक दागंपलांगे आलो सब्सक्राइब करा सब्सक्राइब ना मोका खरी दागण सब्सक्राइब कमती देट दागण पुलवा मैं हाई फ्रेंड्स के दागना हाई फ्रेंड के दागत्ता इधे वाट मेतन कदा तीन मेजे वाट दिन चानेल के ए लिंक ऐड की तीन अने ऐडने क्लिक करें ऐडने क्लिक करात पास बलाट एस एल असंक यागे लोगो के वेल्ला तीनवा वाट इत पास मेतना डन के तीयनी पहली बला डन के बटन ने का अने क्लिक करें हरियालू ने ඔයාලගේ කලින් page එකෙන්වත් පුළුවන් කලින් page ආවොත් කෙලින්ම එන්නේ ඔයාලා YouTube එකට ආයෙ ඔයාලට එන්න වෙනවා ඔයාගේ customer channel එකට නැත්නම් ඔයාලට back wave ආවනම් මේ interface එකට එන්න පුළුවන් ඔයාලට දැන් බලා ගන්න පුළුවන් මේ logo එක add වෙලා තියෙන්නේ මෙතන ඊට පස්සේ දැන් ඔයාලට කරන්න තියෙන්නේ මෙච්චරයි ඔයාලට දැන් ඔයාගේ video බලනවානේ කවුරු හරි දැන් වීඩියෝ එකක් බලලා ඉවරුනහම බලනවා ඔයාට ඉන්නේ යාළුවෝ කවුද කියලා කොහොමත් අනිවාර්යෙන් පේනවනේ මෙතන ඇඩ් වෙලා තියෙනවා කියලා මං හයි ෆ්‍රෙන්ඩ්ස් කියලා දාලා මෙතන SL අසංකගේ ලෝගෝ එක ඇඩ් වෙලා තියෙනවා පේනවනේ ඔයාට දැන් කවුරු හරි වීඩියෝ එක බලලා ඉවරුනහම ඔයාලගේ නිකන් ඔය පැත්තේ ඒ කියන්නේ ඕක නිකන්ම ඔටෝ පේනවා යාට ඉතින් එයා නිකන් ඔය ලෝගෝ එකක් ක්ලික් කරනවා ක්ලික් කරපුවම ඒ මගේ යාළුවාගේ YouTube channel එකට තමයි ඊට පස්සේ යන්නේ ඒ වගේ ඒ YouTube channel එකට ගියපුවම ඒකත් වීඩියෝ එකක් බලලා subscribe කරලා subscribe එකක් හම්බුනේ නැතුණත් අනිවාර්යෙන් views ටිකක් හරි හම්බෙනවාට මේකෙන් ඒ හින්දා මේක පාවිච්චි කරන්න මේක කිසිම ඒ කියන්නේ කිසිම අහිතකර දෙයක් නැහැ ඒ කියන්නේ YouTube එකෙන්මනේ කිසිම application එකක් මොකුත් නැහැ hack වෙන්නේ නැහැ කිසිම දෙයකට බය වෙන්න එපා ඒ වගේම ඔයා අනිවාර්යෙන් එයාව ඇඩ් කරගන්න ඕන එයාටත් කියන්න ඔයාව අනිවාර්යෙන් ඇඩ් කරලා තියාගන්න කියලා එතකොට ඔයාගේ channel එකකට එන එක්කෙනෙක් එයාගේ channel එකටත් යනවා ඒ වගේම එයාගේ channel එකකට එන එක්කෙනෙක් ඔයාගේ channel එකටත් නිකන් ඉබේම එකක්න් එනවා ඒ කියන්නේ එයා බලන්න ආසයි නෝ වගේ දේවල් එහෙනම් අනිවාර්යෙන් දැන් මම පෙන්නන්නම් දැන් මම එයාගේ logo එක උඩ එක පාරක් ක්ලික් කරගත්තා logo එක ක්ලික් කරාම ඔයාලට බලා ගන්න පුළුවන් load වෙනවා load වුණාම මම දැන් ඉන්නේ එයාගේ channel එකට දැන් channel එකට ආපුවම තව දැන් අලුත් channel එක ඒ කියන්නේ මගේ යාළුවගේ channel එක දැන් එයාගේ channel එකෙත් ඕනනම් එයාට video එකක් play කරලා බලන්න පුළුවන් ඔයාට මෙතන subscribe එකක්වත් හම්බුනේ නැති වුණා ඔයාට මෙතන views එකක් හරි views විනාඩි ගානක් හරි views එකක් හම්බෙන්න පුළුවන් ඉතින් යාළුවනේ මගේ video එක මෙතන ඉවරයි ඉතින් මගේ video එක ගොඩක් වටිනවා කියලා හිතනවා නම් අනිවාර්යයෙන් subscribe කරලා like කරලා share කරලා comment කරලා මාත් එක්ක එකතු වෙන්න ඉතින් යාළුවනේ මගේ video එක මෙතන ඉවරයි මගේ video එක බලුවට ඔයාලා ගොඩක් ස්තුතියි ඔයාලා සුබ දවසක් වේවා කියලා මම සුබ පතනවා මං ගිහින් එන්න යාළුවනේ।